माँ। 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 हरामजादियो, तमने न्यू नी बेरा काम भी है घर में, हैं? तड़के लाग जाएंगी काना का फोन न लगा के न। क्यों? साला जी का मकान है यो? मेरी माँ का फोन। चुप! तेरी माँ की इसी तिसी। काम जरूरी है, फोन जरूरी कोन्या। अर तू पां पसार के चा पीवे है, न्यू नी साइड देने गटक ल्यूं। एक कोणी मारी ना, 70 ढाल का सणाका होगा। कदे समझ रही हो अपने आप ने घणी हीरोइन बना दूंगी लंबी। माँ, आपने तो बेरा है, मैं के चा पिया करूं। सच में तबीयत खराब हो रही थी, बस ज्यां तै पीण लाग। तेरी तबीयत ठीक कद रवा है? जिस दिन तै इस घर में बड़ी है, मैं तो उस दिन तै तने बीमार देखूं हूँ। मने न्यू बता दे, काम करे पाछे तेरी तबीयत ठीक हो जावे, पहले के बिजली पड़ जा उस पे। माँ। काम भी तो हम हाँ। काम मन्ने कर लिया, फिर के बात होगी? कौन सा कर लिया? लगभग हो गया सारा। लगभग हो गया? लत्ते हैं, वो खाट पे पड़े हैं सारे। ना, ना, सुखा दी मन्ने, मैं इब सुखा के आई। बात सुन लो, माणस की तरियां संभल जाओ, ना तो वो हाल करूंगी, खा ना कुत्ते खीर। समझ गई? भाजती भूंडी लागोगी आड़े तै, मारूंगी थारे गल में बैग बगा बगा के ना। क्यों माँ, एक छोटी सी बात। चुप! छोटी बात, छोटी बात। जा, तेरी बड़ी जुबान, तेरी काट दूंगी मैं, या तो तेरे बरगी जुबान है। तेरी जुबान बहुत चाल है, वा भी दो बात कह के चुप हो जाएगी, पर ना इस टीरी की तरह टी, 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 टी। बस, मर जा। ए, हाँ। उरे ना। तू जाकर सुथरी ही दो कप चा बनाइए, दो तो इतनी भी फालतू नहीं होनी चाहिए, और अदरक फूक दिए उसमें। माँ, समझ गई? कितना ही समझा ले इनने, गलती तेरी है, बेरा ना कड़े कड़े तै यो बेखड़ खाना ठा के ल्याई है तू। बेबे, के अपनी इसी तिसी कराऊं, तड़के लाग गए हैं भुकान और सांझ हो गया, जाओ ही बे। इनके फोन आए, जब्त कर ले तू, बता, बहुआं ते फोन दे रखे हैं। और माँ, मैं तो थारले जमाई की सोच हो रही है, इब लग ना लिया। कित जा रहा है? वो पीसे नहीं दिए थे तने, वो बैंक में जमा करवाण गया है। उसने दे दिए इतने रुपये तने? रे पागल। तो फिर क्या हो गया माँ? इतने रुपये हैं वह, समझ गई? और तने उसके हाथ पहुंचा दे, ठीक करया। वो चकराए में न्यू था, अक पैसे मिल रहे, हड़प करूं और आड़े तै भाज जाऊं, गोली गेट हो जाऊं। ना, ना माँ। तू है ना रीना, इस बात ने समझ ले, वो तेरी गेल्यां न्यू लाग रहा है अक सही ऊंचे घर की है, फंसा इतना फंसा, और फिर मार के झाड़ू पोछा और अपना भाज्या चला जाइए। ये देख लिए, जो आ जा तो मेरे मुंह पर थूक दिए तू। न्यू तो कित जाओ था माँ? कित जाओ था? इसे कित जाया करे? तो घर परिवार तो उसका सै कोनी, और ब्याह मेरी गेले हो रहा है, और ठिकाना कित सै? ब्याह तेरी गेले किसा हो रहा है? किसने बेरा बेटी उस ब्याह का? उसने तो बेरा है माँ, और मन्ने बेरा है। इसी हरकत तो नहीं करनी चाहिए उसने। करनी तो कोना चाहिए, पर उसने या हरकत बेटी कर दी। अरे रीना, तू तो इसी छोरी थी जो अपनी माँ की कही ओड़ एक एक बात मान्या करती। इब तेरे के माथे में माटी पड़ रही है, तेरे क्यां तै समझ में ना आती? ये जो मैं करूँ हूँ, तेरी भलाई खातिर करूँ हूँ बेटी। बेटी है तू मेरी, दुश्मन कोन्या। माँ, इस बात का मन्ने भी बेरा है, मेरे बारे में तो बुरा ना सोचती, पर वो कित्ते कोनी जावे। थोड़ा बहुत भरोसा मन्ने भी तो होगा उसके ऊपर। और कोडे पे उसके बारे में तेरे आगे जिक्र कर लूं, हमेशा उल्टा ही बोलती पाओगी। के भी तो ठीक बात कर लिया कर, इतने न्यू होनी चाहिए थी, चल देखांगे, टोहांगे, कड़े रह गया, कितना रह गया, वे बात तो गई भाड़ में। टोया उसने करे जिसका हमने न्यू बेरा है, अब वो उड़े जा रहा होगा और उड़े तै क्यां तै ना ए माँ, आया। बैंक में भीड़ हो रही होगी, आ जाएगा। आ लिया, चाहे वो आओ और चाहे ना आओ, तन्ने म्हारा करना है काम। बढ़िया। सारा दिन लिकड़ जा काम में, इब जाके सांस आया। दिन छिप लिया, ना न्यू सोचूं थी आज तो योगा करूंगी। हाँ, एक मिनट रुक। देख, आ गई। हाँ, या मेल आगे फॉरवर्ड कर दिए, ठीक है, ठीक। लुगाई ने भी करवा दे आगे फॉरवर्ड। किसने? मन्ने। और के 70 लुगाई ले रहा है तू, अब कौन सी ने फॉरवर्ड करवाओगा? बस, मन्ने बेरा है, तू आडी बतलाण लगी ना, तेरा रोला मचाण की जी में है। बाकी मैं यो काम करूँ कोनी, मैं अपना काम करण आया हूँ, शांति तै काम कर लेने दे। कति भी दया धर्म कोना, देख ले, न्यू कोना कि लुगाई इस मूड में है तो उसका कोई दिक्कत हो सके है, कोई परेशानी में हो सके, वा पूछ लूं। क्यां ने, दुख सुख का तो साझा तेरे गेल मेरा सै कोन्या। नौकरानी ले आया था ना ब्याह के, काम करेगी, पड़ी रहेगी। फिर इब बता दे, के आ रही बीमारी है तेरे? मेरे बीमारी पहले तो कोन्या थी, पर तेरी माँ इब करके मानेगी। ठीक सै, ब्रेन ट्यूमर होगा सीधा, जितना मेरा दिमाग पर जोर गेरी राखै वा लुगाई। आई बात ना असली बात पे, तेरा तो मां रड़कै है। रड़कती कोन्या, सच्ची पूछै ना, कति मन तै बताऊं, तेरी माँ है ना, कैंसर की बीमारी तै कम कोन्या। वो गुण है घर का, जो आस्ते आस्ते डिमक की ढाल कुरेदण लाग रही है, लाग रही है। अर इतना सुणा है ना, इतना सुणा है, किसे कोई नीच खानदान की कोन्या, जो वो हमने ले अर पटक के मारै है, ले अर पटक के मारै है। मेरा बाप ने म्हारी खुशी खातर घर भर रखा है तेरा। फिर किमे गलती करी होगी तमने, जब मारा है, वो थोड़ी मारा, तू उसका सिर फिरा है। हे भगवान, थारा खानदान की छोरी बजा दी मन्ने गलती करण नै, उल्टा ना बुलवावै मन पे। देख, लुगाई का काम हो काम करना, फालतू नहीं बोलना, ठीक है? ये दोनों थारे में कोई सा गुण कोनी। क्या है फिर, छोड़ दो ना हमने, क्यों राख रहे हो? म्हारे में तो तेरी माँ में 70 गुण सैं। अरे गलती थारी भी कोन्या, माँ के चमचे हो, पल्ले तो आज तक तारे कोन्या हो, लुगाई के तो कदे होणे कोन दिए। अरे इब नू सोचो, तम इब नू उस पर के ला रहे हो कि जमाई ने पैरां तले राखां। अरे शर्म करो, नरक में भी जगह ना मिलेगी तमने। जमाई अर भाणजा के ओहदे के हो घर में, तमने बेरा है के? कोई मन तो पूजण के हो ये, अर तम ही कुत्ते जितनी इज्जत कोन्या कर रहे हो उसकी ढूंढ में। इज्जत है अर उसकी, अरे भगवान का शुक्र है, उसकी किस्मत सोली लिख दी, अर मेरी भाण गेली ब्याह हो गया। नाली की ईंट चुबारा में ला राखी है, ना हैसियत के है उसकी। हाँ, हैसियत तो थारी है ना, किसे ने किमे नहीं थापते। मेरी बात सुन ले, देख मैं काम का टाइम पे है ना, कति भी बर्दाश्त नहीं कर ले वो काम, कुछ कोन कहती मैं। एक बार बोल के देख, लैपटॉप नहीं मारूं सर। हाँ, मारेगा लैपटॉप है। हो, मैं थक गया। आ गया तन्ने घर का राह, हैं? आ गया तू घरां? हो गया तेरा टाइम? इतनी तेज क्यों बोलण लग रही? के बात हो गई? टाइम देख। 11 बज रहे हैं। बेरा है मन्ने। हाथ ना ला मेरे। क्या था? कड़ै भेजा था मन्ने? हाँ, रुपये जमा करवाने भेजा था तन्ने। वो तो जिद्दे करवाया था मैं। और लेट तो न्यू हो गया ना, वो सूरज कोनी मेरा दोस्त। बात ना सुणना, जो माँ कहने लग रही है, सच्ची बात तो ना है। इतने रुपये ना देख के लालच तो नहीं आ गया था तेरे मन में? जमा करवाए हैं, कोनी करवाए, अर किते गेरे हैं उनने भी। दिमाग ठीक सै तेरा? इतना गिरोड़ा जमीर कोनी मेरा, जो इतने रुपये देख के न गिर जाएगा। बाबू तै बूझ अर, मैसेज किस टाइम आया बैंक में तै, रुपये मैंने जिद्दे जमा करवा दिए थे। जबान तो बड़ी लड़ानी आवे तने, फोन क्यां तै बंद था? किस औरत तै मिलण ना जा रहा था तू, हैं? यो जो फितूर बड़ रहा दिमाग में, इसने काढ़। एक तो नीची आवाज में बात कर, बोले मत। मेरे घर, मेरे कमरे में खड़ा है, आई बात समझ में? तू भी ना बोले। मेरे टुकड़े में पड़न लाग रहा है। हाँ तो तू भी ना बोले, मैं धणी हूँ तेरा और तू मेरी लुगाई। धणी ने 70 काम पड़ जा बाहर ने, तेरा जो काम है ना तू उस पर ध्यान रख। काम? और तन्ने यो काम कहना भी ना मेरे घर आके सीख गया तू, ना तो तन्ने सिर छुपाण ने जगह नहीं थी। बोले ना अपने टाइम में, कड़े तै ठा के ना कड़े बिठा रख्या मन्ने। अनाथ होने का ताना देगी तू मेरे ते। भूल गई उस टाइम ने, जद के कहा करती, मैं तेरा हमेशा साथ रहूंगी, मैं तेरे बिना जी ना सकती। और आज के बोल हैं तेरे? अरे ठीक सै, मैं जिसा भी था, खुद के दम पर दो रोटी खुआण जोगा था तेरे ते। अरे इब तू एक मौका भी ना छोड़ती मेरे ते मेरी हैसियत याद दुआण का। टाइम तो ना तू तेरा भूल गया, मन्ने के याद दिवावे है। एक टाइम के टूक कोनी नसीब में थे तेरे। अर इब छप्पन भोग खावे तू इस घर में, मन्ने राखेगा यो गिरया होड़ा आदमी। हैसियत तो मैं याद दुआऊंगा तेरे ते, आज के है तेरी, या है तेरी हैसियत। आई बात समझ में? मेरे घर में आके, मेरे हाथ ठा के, तन्ने अच्छा कोनी करया। तन्ने इस चीज का बदला देना पड़ेगा। हटो। चाल बे, कढ़ा के ल्यावें, कदी फुलागा दूध। लेट हो गया वैसे तो आज। फोन नहीं आया आज यार उसका। चल भाई। ए, देख के नहीं चल सकता, तेरे बाप का रोड है? भाई, मेरा बाप कोनी। बाप कोन्या? पर कोई बात ना, मेरी बात सुन, माँ, माँ है? हाँ भाई, माँ। फिर तेरी माँ रोड है। न्यू क्यूकर बोला फिर तू? के गलत बोल्या हूँ? दूध खिंड जांदा था परा। मेरा फोन पड़ जांदा तो और? तेरे फोन ने चूल्हे में दे दे, मन्ने ठेका है। ठेका है, कटे होड़ा सेब आला सै। मेरी बात सुन ले, ए, पैसे नहीं बाद ब्रश भी ना करे, बास आवे तेरे मुंह में तै। जनानी बरगा भाई। भाई साहब, तू सिर्फ ज्यां तै बच रहा है क्योंकि मेरा दिमाग शांत है, नहीं तेरे जिसे सूर मार देवां एक लठ में। डट जा, डट जा बदमाश, जै रूस का रैपटा लाग गया ना तो कट में लिंडी बगाओगा। कदे ध्यान में हो के मैं और। टॉप का बदमाश कह दिया करें। अरे रहण दे बदमाशा, इतने बस जूती भी कोन चाले हैं। तू तेरा नाम बता दे, गाम बता दे, आज शाम ने देख तेरा क्या हाल करूंगा मैं। यो है तुम्हारा गाम है, ठीक सै, या मेरी शक्ल है, मारणी भैंस का मैं दूध पिया करूं, तेरे वो जो बिगड़े वो बिगाड़ ले। डट जा। फोटो तार ले, फोटो तार ले, मेरा ब्याह भी ना हो रहा। हाँ, हेलो, ये आ जा, हाँ, उठ के पोचड़िया में का बदमाश देखे ना इतनी आण में। इस होक्के नै ये मांजी चाहिए। के हो गया? वो बटेऊ नै मांज दे एक बार। क्यों, बात ये हुई होगी? बात के होती? बात तो सुणै तो घणी बड्डी है, ना तो कुछ भी कोन्या। अर तू बंडल लाग रही कि मैं बताओगी, जिद्दे बेरा पाटेगा। उसनै काढण की तैयारी कर ले, समझ गया? भूल गया के उन बातां नै? भूल्या तो मैं क्याहें नै भी कोन्या, फिर किमे बताओ भी कि के हो गया? बात के होती? वा छोरी रात नै रोंती उतर कै आई है पड़काले म्ह तै। मैं स्याही चुप करवा के अपणे धोरै सुवाई है। क्यां तै रोवै हमारी छोरी? फिर उन्नै बताई कोन्या, क्यों रोण लाग रही है? सहम री थी, रोण लाग री थी, सबकियां बंध री थी। के बात करूं थी उस टाइम पे, इब बूझ ले। तो बुला रीना सै कित? रीना ए, ए रीना। क्यों रोवै थी बेटा रात नै? बता मेरे तै, के बात हुई सै? बाबू, उसनै हाथ ठा दिया मेरे पे। जिद्दे तो मैं कह्या करता अक यो अपणा लायक कोन्या, फिर ना तन्नै तो यो भाव था नी, यो अपणे सिर पर बैठा लिया। देख लिया, अरे मेरे घर में रहकर मेरे टुकड़े पड़े और मेरी छोरी पै हाथ ठावै। बुला उन्नै, सै कित वो। अरे रीना, हम तेरी भलाई में हां, तेरी बुराई में कोन्या बेटी। अरे जिस छोरी कै कदे उसके बाप नै पांच आंगल ही नहीं लाई हो, जिसके मुंह पर थप्पड़ नहीं मारया हो, उसके घर में रह के अर वो आदमी पिटाई करे। ये मेरी सुण ले रीना कान खोल के, इब जो हम करांगे ना वो ही होगा इस घर में। मन्नै तेरी घणी ए मान ली है, मान मान के तेरी आज देख ले क्या हाल हो रहा है यो। बुला उसनै, कित सै वो। गुल्लू! और तेरी इतनी हिम्मत होगी, म्हारे टुकड़े पड़कर म्हारी छोरी पै हाथ ठावै तू। ना कहणा के चाहवै है अर के करणा चाहवै है, हैं? सुणनी कोन्या। अरे मैं तो उसे दिन कहूं था इसनै, क्या खातर घर में बाड़े, बगाए कोड नै। तमने एक पक्ष अरे म्हारे लायक कौन है यो? असल में तो गंदी नाली का कीड़ा है ना, उठे रह जाएगा। बापू की बात तो सुन ले। क्या सुन क्या बात सुना इसकी? हैं? इतना कुछ कर दिया, हम इसकी बात सुणांगे? तमने एक पक्ष तन्नै बोलण की कोई जरूरत कोन्या। सब तै बड्डी गलती या है, तन्नै मेरी छोरी पै हाथ ठाया, हम मतलब बावळे हो के सारे, मारोगे इसनै? जान काढ देंगे तेरी, समझ गया? जमा ए सुणनी ना ली छोरी। सुणनी कोन्या या, पाल रखी है। हाँ, तेरे घर की चुप हो जा। आई है यो। मैं न्यू कहूं हूँ, डाट लो रे। मैं धर दूंगा खामखा। बात सुण ले, मेरे घर में है ना, इज्जत तै रहवै था ना, तो तेरी इज्जत थी। अर इब है ना, और ये इसकी इज्जत, ये पकड़ गुजरी नै बाहर, बाहर गेट तै। पकड़ ले, बगा इन्नै। के करो हो? मेरी बात सुण, जो भी फैसला तन्नै लिया नहीं हो, बहुत गलत लिया है। मैं मेरी मर्जी तै ना आया था इस घर में, तेरे कहण पै आया था। अरे सुण ले, ये बगा ले, ठा के बाहर में। अरे यो काम ना बेटी, बहुत पहले हो जाणा चाहिए था। हम तो इतने दिन की वो बर्दाश्त कर रहे हैं, पर आज उसने हद पार कर दी। हाँ दे, उन्नै सब किमे रेखा उलांघ दी। मेरा जी सा करे था, जी तै मार दूं इसनै। माँ, तमनै लागे सही फैसला करे? भाई, इसनै हाँ, ठीक फैसला करया है हमने। इन्हें लेकर जाओ पहले। बात तो सुन। इनकी जबान ना डटती। रीना, बेटी, माँ बाप गलत ना सोचता अपणे बालक के बारे में। हम तेरे बारे में कदे भी गलत नहीं सोच सकते। चल, तन्नै ठीक सै ब्याह कर लिया था, हमने राख्या ना वो इस घर में। पर इब अपणी आंख्यां आगै अपणी बेटी पिटती कोना देखी जा बेबे म्हारे पै। म्हारे तै गलती होगी और ना, हमनै माफ कर दिए। माँ, जो भी किमे होण लाग रहा है, गलत होण लाग रहा है। चुप हो जा याड़े, तू बता के गलत ठीक है, हम मर गए, तू फैसले लेगी अर हम मानांगे, काम कर ले जाके चुपचाप है। चलो बाबू। चलो। ये भी ना बड़न नहीं दे करना। ठीक सै। इन्हें छोरी नै भी समझा दिए। जीजी, रो क्यां तै फेर इब? स्वाद लेण की कोशिश ना करियो भाभी, देख, ठीक है, मैं पहले ही बहुत परेशान हो रही हूँ। क्यां तै? म्हारी के दुश्मन, हम स्वाद लेवांगे भला, हैं? और के? और फैसला भी तो थारा ही है। हम तो बस न्यू ए कहण आए हां कि पछताण का कोई फायदा कोनी। हाँ, रहने। सच्ची। कौन पछताण लाग रहा है? मेरे माँ बाप ने जो फैसला लिया है मेरे खातिर, वो ठीक ए लिया होगा। मैं क्यों पछताऊंगी? फेर आंख्यां में आंसू क्यों? आंसू तो जब ही आया करे ना, जब दर्द हो या फिर कुछ गलत हो जा। आपने के गलत करया है? अर जीजी, तम मानो ना मानो, गलत तो होया है इस घर में। और तम मन्ने एक बात बताओ, माना हाँ, हम थारे सगे हाँ, हम लगा ले, थारे माँ बाप लगा ले, पर छोरी का असली साथी वो है जिसका सातवां सात फेरे लेवे है। हाय, उसकी बेइज्जती तेरे आँखां आगे हुई, वो घर तै काढ दिया। तेरा के है उसके बिना, किसका सहारा बैठेगी अड़े? ओड उमर नू ही ना कट्या करे जीजी, अर वो चाहे तमने दुख में राखो, सुख में राखो, लेकिन थारा अपना रिश्ता है वो। तो उसकी गलती कोनी थी भाभी, उसने हाथ ठाया मेरे ऊपर। चल, उसकी गलती थी भी, हाथ ठा दिया, तो माफी भी तो मांगे था ना वो। गलती किससे ना होती। के बात सै? कि बस किमे ना कहा करो, ठीक सै, मेरी बेटी है, आप समझा लूंगी मैं। थारे तै घणा दिमाग सै मेरे में। तो उसने ने तो उसने किमे ना है, तो काम कर ले जाके ना। किसे की सुण्या भी करे। ना सुननी। तो उस दिमाग ने अपनी बेटी की जिंदगी खराब करने में क्यों चलावे है तू? बताऊं कितना है? बताऊं कितना है? तेरे में घणा दिमाग सै। मतलब, तेरा कहने का मतलब कि मेरी बेटी में दिमाग कोन्या, या दूसरे के पास तो चल रहा है। बस माँ नू ही कहवां थे, धणी बीर की सौ बर लड़ाई हो जाए, इसका मतलब यो तो कोनी कि वो अलग हो जावे। अर माँ, जहाँ हाथ ठाण पे रिश्ते टूटते हैं ना, फिर हम दोनों तो इस घर में रहना ही नहीं चाहिए, कदे का चले जाना चाहिए। धरिए बारणा पां, कतर दूंगी पायां ने, समझ गई? और कोई जरूरत नहीं है मेरी छोरी धोरै बैठण की। कड़ा बाज बाज में कम पाओ सो इसकी। चले। शांत बना देण आली। माँ, कुछ गलत तो ना कर दिया ना? बैठ आराम तै, बैठ जा। बेटी, कुछ गलत कोन्या करया है, बहुत ठीक होया है। तू एक बात बता, ये तो चाहवै है अक तू इस घर तै चली जा और वो तन्नै ले जा, वो ना किमे कमाता ना धमाता, हैं? ये तो न्यू चाहवै है तेरी बिरान माटी होवै। और पर मैं जीऊँ ना, इतना अपनी बेटी की खराब माटी होण कोन्या दूँ। इनकी है ना, न्यू सोच लिए, जिस दिन ये इस तरियां की बात करे है ना, तो तेरा काढण का पूरा प्लान बना रही है। ना माँ, न्यू तो मन्ने कह दी थी, माँ बाप औलाद का गलत थोड़ी सोचा करें। और रही बात तेरे बाबू की, तेरे बाबू ने इन बातां बेरा पट गया ना बेटी, फिर मैं भी नहीं कुछ भी करण पाऊंगी। ना माँ। बस रोया ना कर सारी हाण, अपना रोटी खा, पानी पी, जो चीज अपने भाग में सै नहीं, उसके पाछे भाज के करना के है? बस आराम कर। ठीक सै। घटिया आदमी है मैं, मन्ने तो पहले ही बेरा था, पर न्यू कोना बेरा था तेरी गेल्या भी इसा कर देंगे। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा भाई संजय। अरे मेरा इतना भी हक कोनी। चल ठीक सै, मर्द माणस पाछे उठ जा, दो थप्पड़ मार दिए तो के जुल्म हो गया था? फेरे ले रखे भाई मन्ने उस गेली, उस घर का जमाई हूँ मैं। देख, मेरी बात सुन ध्यान तै, जो हो लिया उसने आपां बदल कोनी सकते, तन्ने भूलना पड़ेगा। जितने काछे हैं सारे गाम ने बेरा है। अर मानू हूँ भैया, चोट छोटी कोन्या, सीधी कालजे में लागे है समझणिया माणस के, लेकिन भाई भूले तो बाजेगी। एक काम कर, थोड़ा टाइम ले, अपने आप तै टाइम दे अर मेहनत कर। कुकर भूल जाऊं भाई, छोटी बात कोनी संजय। मन्ने बेरा है, छोटी बात कोन्या, लेकिन दूसरा ऑप्शन भी तो कोन्या। के करेगा? ऑप्शन तो सारे बंद ही कर दिए उनने। बंद कर दिए ना। जब सारे रास्ते बंद हो जाए, जब परमात्मा एक रास्ता खोल्या करे, वो आपां ने टोहना पड़ेगा, ढूंढना पड़ेगा। ठीक है, तू अपनी कामयाबी कानी ध्यान दे, मेहनत कर, किते नौकरी कर या अपना बिजनेस कर, कुछ भी कर, लेकिन तू एक कहंता कमांता इंसान बन, इतना पैसा कमा अक उनने तेरी कमी महसूस होवे, तन्ने उनकी नहीं। मेरी जानकारी में है, दूध घाल्या करूँ ना मैं शहर में, एक बड्डा अफसर है, बड्डी पोस्ट पे है, तेरे खातर मैं इतना भी कर लूंगा, उसके पाँव भी पकड़ लूंगा। ना ना भाई। किसी बात करे है, तेरे में मेरे में कोई फर्क कोन्या। अर या चोट तेरे लाग रही ना, तो या मेरे भी लाग रही है, क्योंकि आपां दुख सुख के साथी हैं। अर दोस्त दोस्त के काम आया करे, तू चिंता ना करे, जितना मेरे तै होगा ना, मैं उतना करूँगा, पाछा कोनी हटूँ। अर तन्ने कामयाब जरूर करवाऊंगा। तेरे वर्गी सोच भाई सबके ना होंदी संजय। कोई बात। उनकी भी यही सोच हो जा रे। फिर तो रोला ही कोनी था किसी बात का। वो कहा करे ना, अक भाई, ना तो पांचों उंगली बराबर होती। इस दुनिया में कितने इंसान हैं, बहुत घणे हैं। किसी की शक्ल मिले है, किसी की हाइट मिले है, सब अलग अलग हैं। हर एक इंसान में अपना अलग दिमाग है, अलग सोचण समझण की अक्षमता है। तेरी सारी बात समझ गया भाई संजय, इब मैं वो ही करूँगा जो मेरा मन कहवैगा। मन तो तेरा किमे उल्टा काम करण नै भी कर ज्यागा, पर करणा कोन्या। अपणी बुद्धि ठिकाणै राख के सही काम करणा है। अर सुणे, बड्डे बूढ़े गलत ना कह्या करते, सही ए कह्या करते हैं अक सुसराड़ में जमाई 2 घंटे अच्छा लाग्या करै, उसके बाद तो उसकी इसी कदर हो जाए जिसी घर में कुत्ते की। बेरा तो मन्नै भी भाई इस बात का। बेरा है ना, तो मैं जोकर कहूँ ना, न्यू कर ले भाई, नौकरी की बात कर दूंगा, अपणे जी ला के मेहनत कर अर कामयाब हो। बाकी मेरी जित भी जरूरत पड़े, मैं आधी रात नै भी तेरे खातर तैयार हूँ। अर इस बात नै मजाक में मत लिए। ठीक सै भाई। अर सुण, एक बात और, इब तो चाल तू कर काम किमे, थोड़े दिनां में मेरा ब्याह है, जरूर आणा है, धांधले ना काढ़े, हकीकत कहूँ हूँ। जरूर आऊंगा भाई। हाँ। क्यों नहीं आऊंगा, और कामयाब होके आऊंगा। चलो, देखेंगे, मैं परमात्मा तै दुआ करूंगा। ठीक सै, कदे भी किसे भी प्रकार की जरूरत पड़े ना, घंटी मार लियो, ये नंबर है मेरा। ठीक सै संजय भाई। हाँ, बाकी दुनिया खातर मजाकिया हूँ मैं, ज्ञान की बात भी जाणूं, घर बसाऊं, के बात मेरा ना बस रहा तो कोई बात तो कोनी। के रहा, गया था उड़ै? करया पक्का। के घर परिवार बाबू, देख्या भाळा है कि नहीं, के काम करै छोरा? भाई, सारी देख दाख कर जिद का हाँ भर कै आया सूं उनकी। छोरा नौकरी लाग रह्या, अच्छी जमीन सै, अपणे परिवार में रलता मिलता सै, अच्छी जमीन सै, नौकरी लाग रह्या, सारा काम बढ़िया सै। बस फिर और के चाहिए बाबू? उसने ठल्ला तो ठीक है, अर अपणै क्यां ए चीज की कमी है, जो यो काम भी नहीं करदा पावर नै, तो भी भर द्यां उसका, लेकिन कह्या में चालणिया होणा चाहिए। रिश्ता पक्का तो तू कर आया, चलो बढ़िया है, इसा घर बार है तो। पर न्यू बता, रीना का तलाक क्यूकर करवावैगा? वकील थोड़े सैं के, बढ़िया वकील कर कर मारूंगा छाती में रपिये जी, डेढ़ दणी अपणा आप करा देगा। बस तू तो एक बात का ध्यान रखिए। के? छोरी नै समझा दिए, जिस दिन वे आवैं ना, उस दिन रीना नै किमे उनकै आगै बोलणा कोन्या कुछ भी, समझ गई? इस चीज नै समझा दिए उसतै। कोई ना, वा आपां ना कहवै किमे। अर इब तो सारी बात मानै है। न्यू कह, माँ, जो किमे करणा है ना, तमनै करणा है। तो इब मैं तन्नै कहूँ, ढील ना बरते इस चीज में। ना, ढील कोन्या, मैं कह आया अगल्यां तै। माँ जी, जिस भी तम न्यू कहोगे ना, आज कर दे ब्याह, उसे दिन कर देंगे हम। ना, सही है। ठीक है बाबू, माँ, उन्नै तो कोनी बोलण दे। एक बात मान ली थी ना उसकी, देख लिया क्या अंजाम होया। बाकी बाबू, हम तो कोनी करां इस जिक्रा नै, तम तो नहीं करे उड़ै कदे रिश्ता पक्का करके और सारे बक आए हो। पागल है के तू? इसी बात क्यों कहवैगा? तेरे तो कती ए समझ में ना आती। जो हो रहा है ना बेटा, उसनै तगाजे तगुजे तै निमेड़ दो। बाद में तो बाद में ही हो है। हम तो खुद चाहवां माँ, जितना जल्दी उतना अच्छा घर बस जा। अरे ब्याह की तो बात ठीक सै, पर मन्नै एक बात बताओ, तम थारी लुगाइयां नै संभाल लोगे कि ना संभाल लोगे? उनके घणे पर लिकड़ रहे हैं भाई। माँ, थारी शर्म तै रह रहे हां, न्यू नहीं बोड़ियां तळै गेर लूंगा। अरे भाई, किमे हाथ ठाण की जरूरत कोन्या, उन्नै समझा दियो, समझ गए? बाबू नकटी सै, मानदी ए कोनी क्या है कि मान जाएंगी, वो कित जाएंगी? मानती तो कोन्या भाई, ये भी रीना नै एकली नै पकड़ रही थी दोनों जणी, वो तो चोखा मैं टेम तै चली गई, कदे छोरी का अड़ै दिमाग ना सेट कर दें ये। हाँ, तो आराम तै समझा दियो ना उन्नै भी, मारा पीटी तै के समाधान लिकड़ै सै। चलो ठीक सै, कर लो काम। अर यो भी तू वकील तै मिल के ना, अर पहले इसनै करवा दे मामले नै। हाँ, तो ब्याह होण तै पहले पहले इसनै सुलझवा दूंगा सारे नै। बस तो बढ़िया। टेंशन मत ना लियो तो। लो भाई, यो काम भी ठीक हो चला। थम चुपचाप सारा तमाशा देखण लाग रे, किमे समझ में ना आंदी। के लेणा समझ में? हैं? के समझ में लेणा है? अरे, जो बेबे गैल होण लाग रहा है, उसमें माँ का थम भी साथ देण लाग रहे हो, गलत कोन्या हो? गलत करांगे? गलत ही होण लाग रहा है। के गलत हो है? जब माँ बापू करण लाग रहे, वे ठीक ए करदे होंगे। हाँ, तो एक थप्पड़ ही तो मारा था, इसमें घर तै बाहर करण की तो कोई जरूरत ना थी। गलत करेगा ना तो घर तै बाहर जाएगा। फिर इसका मतलब तो हमने कदे का चला जाना चाहिए। अपणी भी तो लड़ाई होवे है, आप भी तो थप्पड़ मारते हो। मन्ने तो कदे ना कही कि मैं छोड़ के जाऊंगी, अक मेरे माँ बापू ने बुलाऊंगी, भाई भाभी आवेंगे, पंचायत बैठाऊंगी। तेरी मेरी बात अलग है, और असली बात तो या है, वो मेरी भाण के लायक था ही कोनी। अच्छा, ईब जो रिश्ता करया, वो लायक सै? अरे वो गरीब आदमी घर में पड़या तो रहया करता, थारी सारी सुणया करता, अर उफ तक नहीं बोल्या। अर ईब इसने बेरा पाटेगा अक या ब्याहोड़ी है, तलाकशुदा है, के बीतेगी? रह जाएगा चुपचाला, पंचायत कर देगा अड़े। फिर थू थू होवेगी। किमे थू थू कोनी हो, आगे बात समझा, तू कोनी वकील ना बने। मैं वकील क्यां नै बनूंगी? मैं तो चुप्पे हूँ, मैं के कहण लाग रही हूँ? हाँ तो तू चुप रहिए बस, किसे नै किमे कोनी बेरा पटे। सबने बेरा लागेगा, ये चीज छुप्या ना करे। थम सोचो कुल्हड़ी में गुड़ फोड़ लेंगे और बस नचीत। तेरा मुंह ना फोड़ दूंगा, कुल्हड़ी में गुड़ फूटे ना फूटे। बस यो ही करना आवे है, मेरे ही थप्पड़ मार सके है। तो तू बोलेगी, तेरे लागेंगे और किसे लागेंगे? थम समझण की कोशिश करो, थारी भाण है वा, उसकी जिंदगी बर्बाद होण लाग रही है। अरे कोई उससे तो पूछ ल्यो, अक वा के चाहवे है। माँ ने उसका दिमाग घुमा राख्या है, अर वा बस हाँ में हाँ मिलाण लाग रही है, वा कुछ बोल थोड़ी रही है। सब किमे बोला हुआ, उसने सारी बात बता रखी है, आगी बात समझ में? और वा के चाहवै हमने करके देख लिया, और उसका रिजल्ट म्हारे आँखां आगे पड़ा है। इब वो एक काम होगा जो मेरे माँ बाप कहेंगे। माँ, या कोई बात थोड़ी हुई, अक दूसरा ब्याह कर ले। होगी उस पर गलती, आ जाएगा, मान लेगा गलती वो। गलती मानण आला है ना, ये तो पहले मान लिए, न्यू बिरान माटी ना करे, समझ गई? अरे बेटी, तेरे बाबू ने जो फैसला लिया है ना, गलत कोन्या लिया, और पाछन भी कोन्या उसके। तो माँ न्यू देख न तू, बाबू ने जो फैसला लिया है, जिस भी घर परिवार ने देखेगा, जिस भी छोरे ने देखेगा, वो तो अपनी बराबरी का होगा ना, हैं? जब वो भी उससे भी ऊपरला लिकड़्या, फिर माँ, फिर के करूंगी? मेरी तो होगी ना जिंदगी बर्बाद। तेरे आले धोरे तो किमे थे कोन्या, ना संस्कार थे, ना रपिये थे। बावली बेटी, गलत फैसला लेगी थी तू। अरे अफसोस ना करे, तेरा फैसला एकदम सही कर दिया है। तेरे बाबू ने जो छोरा ढूंढ्या ना, नौकरी लाग रहा, कति म्हारे लेवल के हैं, क्यां की भी चिंता ना करे। माँ, मन्ने ऐसा लगे है, एक अच्छे जीवन साथी का साथ मेरे कर्मां में लिख ए ना राख्या। जै इसा होए तो यो है ना पूरे पाड़ देवे माँ। मेरा मन ना मानता माँ, मेरे ना फोर्स मत करो। बेटी, पांचू आंगली एक सी ना होती, फर्क हो सकणा है। जो गलती तने कर दी थी ना, उस गलती ने दोबारा ना दोहरावे। ना तो ना, ईब तेरी ना तेरा बाबू तेरी गेल्या खड़्या है। इसा हाल ना करिए अक वो भी साथ छोड़ जा। बड़ी मुश्किल तै मनाया है, क्योंकि पहला इतना बहुत घणे बवंडर खंडा रखे हैं। और तू न्यू देख, इतना करे पाछे भी बेटी तू इस घर में राख रखी है, और रखना तो हमने तो वो भी रखा था, फिर के करा? तो माँ, वो तो चला गया ना इब इस घर तै। हाँ तो बेटी चला गया, तो तू जब वो इसा होता तो वो बाहर का ना जाए के, तू क्यों ना अपनी जिंदगी में बढ़ रही? तू न्यू तो देख, ना नाड़ लाए तो काम कोनी चल रहा है। माँ, प्यार करा था हमने। प्यार दूसरे ते भी हो जाया करे। तो मैं भुला ना पा रही ना, क्यूकर नू कह दूंगा मेरा ब्याह कर दो और अच्छा, 18-19 साल ताई बाबू माँ कुछ ना करती के अपने बालका ताई? भाण भाई कुछ ना करते अपने बालका ताई? तो माँ करे हैं, तमने भी बहुत कुछ करया है। ना बेटी, हमने किमे करया है कोन्या। जब तो ये बात आगी, अक उसका प्यार तो भुलाया कोना जा रहा तेरे पे, और हमने तू भूल गई। माँ, बस इतना कहना चाहूँ थी मैं, दूसरी शादी खातर मैं तैयार कोनी, समय तो दो मन्ने। तैयार क्यों होना है? मन करड़ा होना चाहिए। बता, तो तैयार क्यों कोनी होता माँ, वो कोनी होता। समय की गेल्या ना सब किमे सही हो जाएगा। तू तो एक दिन आकर न्यू कहेगी, माँ, तन्ने जो फैसला लिया ना, एक नंबर का लिया, मैं तो बहुत राजी सूं। देख माँ, तमने वो घर तै बाहर धक्के मार के काढ़ा। धक्के मार के हमने अपनी औकात तै कोन्या काढ़ा बेटी। हाँ माँ, उसने जो गलती करी, तमने जो फैसला लिया, मैं चुप रही ना, मन्ने मान रखा थारे उस फैसले का, पर यो फैसला मान यो फैसला भी कति सही है, ठीक है, हम गलत कोने कित्ते तै भी, क्यों हमने गलत ठहराने पर लाग रही है तू? गलत कोनी कहती। इब न्यू बता दे, मैं कित कित आगे अड़ूंगी, कल मैं मर जाऊंगी, जब के होगा रे? हैं? इब तो ढाल बन के खड़ी हूँ तेरे आगे मैं। सारी भूंडी अच्छी सबके मैं झेलण लाग रही हूँ। फिर कितने दिन? मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी आंख्या आगे अपना घर परिवार की हो जा, मेरी भी टेंशन खत्म हो जाएंगी। कल ने मेरा जी लिकड़ेगा ना, तो कम से कम एक तो खुशी मन में होगी, अक मेरी बेटी सुथरी जगह है, ना तो या आत्मा न्यू भटकेगी। माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रही है, कुछ कोनी होवे तेरे। अर जो थारा यो फैसला है, तो मैं मानूंगी माँ, जो तुमने ठीक लगे, कर लियो तुम। ठीक सै बेटी, कर ले तैयारी अपनी। कितने दिन हो गए, तन्ने जम्मा भी याद ना नहीं। देख, इब तो मेरे धोरै रुपया भी है, नौकरी भी है, खुद के पैरां पर भी खड़ा हूँ मैं। इब तो बस एक चीज की कमी है, तन्नै बेरा वा के है? तेरी ए तो है पागल। इस दुनिया की सारी चकाचौंध देख ली, हर जगह घूम के देख लिया, पर जो सुकून तेरे गोड्यां में सर धर के सोण में, कित्ते भी कोन्या। साची बता, एक बार भी याद ना आई? फोन कर लेंदी। चक्कर क्यां तै आण लाग रहे हैं? माए, माँ। आड़ै क्यां बैठ गई जीजी, के हो गया? बाबू, चक्कर आवे। के हो गया? चक्कर आण लाग रहे हैं माँ। क्यों? बेरा नी, उल्टी पड़न हो रही है अर पड़दी कोन्या। क्या गलत सलत खा लिया होगा रात नै? माँ, मन्नै तो रात नै भी कुछ ना खाया अर इब ती भी कुछ ना खाया है। दो बार नींबू पाणी बणा बणा के पिया इसे बात की मारी नै। अब ठीक हो जाऊंगी, ठीक हो जाऊंगी। जी कुड़मुड़ा भूंडे राड़। के बात होगी माँ? कुछ ना। डॉक्टर के ले चल ना माँ। डॉक्टर के मना ले रहा। दुखी हो रही हूँ कई बार भी। रीना। पैर भारी है तेरा। के? खुशखबरी है या तो। ए माँ, मिठाई मंगवा ल्यूँ मैं तो। डट जा। क्यां की खुशखबरी है, हैं? मिठाई मंगा ल्यूँ। तो पहला बालक सै, खुशखबरी की तो बात सै। हाँ, हाँ। दिमाग ना चाटै। हाँ, हाँ, माँ ठीक तो कहण लाग रहे हैं। के ठीक कहण लाग रही बेटी? तेरी बेटी। न्यून तो ब्याह की तैयारी हो रही है, और न्यून तो यो, बात सुण, तेरा बाबू है ना, खूब बढ़िया डॉक्टर नै जाणा है, और तो? किसी बड़ी बात कर रही है माँ? डॉक्टर नै जाणा है, तेरा कहण का मतलब के है? तो माँ, मैं न्यू कहूँ, यो ब्याह भी वाला मैटर ना खत्म कर दो। देख, मेरे तो जीण की उम्मीद है, जिंदगी जीण की उम्मीद है माँ, मेरे तो। जिंदगी इसके सहारे ना चाल्या करै, ठीक सै? जिंदगी अपनी तो माई, उन्हें भी बेरा पाटेगा ना, मैं माँ बनने वाली हूँ। तो फैसला इनका हो। वे ठीक हो जाएंगे, सुधर जाएंगे। हाँ। अरे माँ, न्यू कहा कि औलाद की खबर आए पाछै तो बड़े बड़े आदमी सुधर तम चुप हो जाओगी? तो माँ। के ठीक है, के गलत है, तम बताओगी क्या मन्नै? तो मैं भी बालक कोनी माँ, मन्नै भी बेरा के ठीक है, के गलत है। रीना, तू जल्दबाजी में कोई फैसला ना ले, मैं तेरे बाबू तै बात करूँ हूँ। वो किस जल्दबाजी वाली कोई बात कोनी माँ। सुणे। माँ, कोनी जाऊँ मैं किते। सुणे एक मैं। जीजी। सुणो के? आज नहीं बोले ना अपनी औलाद के हक में, जिंदगी भर पछताओगी, देख ले। ना भाभी, मैं इसके खिलाफ कोई नाइंसाफी ना होण दूँ, कुछ ना होण दूँ मैं। सुत्या रहिए। के हो गया? किस्मत सोगी मेरी, जिंगे ना हाथ घालूं ना, उंगे टोटा सुसरे का। और किमें होया भी होगा, सोण भी ना दे चैन तै। इस तै बाध के होगा, आड़ै तो माटी खत्म हो जा है। तो किमें बकै भी गी बे, वो बाजण लाग रही। और कर ले वो परथे, और देख्या छोरा, ब्याह दे छोरी नै। माटी तो इब कुटैगी अच्छी तरियां रगड़ के, इब ती के कुटी थी, इब ती न्यू था छोरी नै ब्याह कर राख्या है। हाँ, तो ब्याह हो तो गया इब, टाल क्यां की है? सुधा बालक का। बालक सै? फिर तू कित मर रही सै? अरे लुगाई सै तू तो, 70 राह घाट घलै इसके। अरे मेरी बात सुण ले कान खोल के, जुबान आड़ी ना करूं मैं इब अपनी। एक बार बहुत पछता लिया, छोरी का ब्याह करूंगा उठै। इतनी तू समझदार सै, तू खुद सोच ले तन्नै करणा के सै। मन्नै नहीं चाहिए यो घर नै, और ना कोई लफड़ा चाहिए इस ब्याह में। बाबू। हाँ। ब्याह की बात करण लाग रहा है। कोनी करना मन्नै कोई ब्याह। क्यों कोनी करना? कोनी करना बाबू। तई माटी फेर कुटेगी के तू? क्यां की माटी कूटूंगी मैं? कसर छोड़ राखी सै के माटी पीटण में? और किमे रहेगी के, म्हारे तै गोली दे दे। तो कोई बात ना बाबू, मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी। बस। हाँ, बस। बन जाएगी थारी इज्जत। आगे पाछे यो आया उसे, घर छोड़ के चली जाएगी। क्यों अगले नै भाजगी छोरी, कटवागी म्हारी नाक। पहले है घर तो रे। यो जवाब तो हमने पहले भी दे लिया। इब किस किस नै देवांगे? तो माँ, मेरा यो आखिरी फैसला है। तो तू म्हारा आखिरी सुण। इस चीज के है ना 70 जाबते हो हैं, जो तू चाहवै तो, तेरे माँ बाप की इज्जत तू तो चाहवै तो। 70 की बात करे माँ, मैं एक जाबता भी कोनी होण दूं। मेरे बालक का कुछ नहीं होगा, और ना मैं थारे हिसाब तै ब्याह करूं। आई बात समझ में? अरे तन्ने तेरा बालक तो दिख गया, म्हारा भी तो बालक था, म्हारे भी किमे अरमान थे। कड़े अरमान थारे? थारी छोरी की खुशी चल राख तो दिए म्हारे अरमान, म्हारी छोरी खुशी ना देखी। माँ बाप करे सै ना अपनी औलाद खातर, वो सोच समझ के करे है, सही फैसले ले है। कोनी करता तू। मेरी खुशी दूसरे ब्याह में कोनी। हाँ। मेरी खुशी उसके गेला रहण में है, अपने बालक गेला, एक छोटी सी गृहस्थी जीण में है। ए, जब यो बालक ना होता ना बीच में, तो तू ब्याह करने में तैयार थी? बात में नहीं, बालक तो ये बालक नहीं रहने दूंगी मैं इसने, जब ये इसने मैं क्लियर कर भूल के भी गलती ना कर दिए माँ, ना तो न्यू भूल जाऊंगी तू मेरी माँ है। समझ लियो इस बात ने। या औलाद सै। ले, इब दे ले जुबान। देखी समाज ना खराब करके गई है, कित्ते जोगे भी ना छोड़े। सारे राह रास्ते बंद कर दिए इस छोरी ने। रास्ते के है, जीण का ढंग बंद कर दिया। किस ढाल जीऊंगा? ओए, वोए माणस फेर आओगा मेरे घर में, जिसकी हम छाली भी देख कर राजी कोन्या। देख किसे कटब होए हैं। तू कह दे तो मैं इसने गोली दे दूं। गोली इस तमुशा आली दे दे, कि वाली दे दे, कटे रहण दे। रोऊं था जित्ते तो तू भी हेजली बन गई ना, मेरी लाडली सै, एक ए सै। कित रह गया, कोड़े बरा फोन कर रखा है। आ गया के? क्यों है संजय, इतना तगाजे तै क्यों बुलाया? तगाजे तै, बात इसी है। क्यों गया? मेरी सुन, एक तो खुशखबरी है। अच्छा रे। हाँ। खुशखबरी बता फिर। बाप बनने वाला तू। के कहने लग रहा है? मैं ठीक कहूँ हूँ। और दूसरी बात, दुख की बात बेरा के है, तेरी सासू और तेरा ससुरा तेरी बहू पर जोर जबरदस्ती करके दूसरा ब्याह कराने की हाँ भरवान लाग रहे हैं। और वह साफ नाटै है अक मन्नै इस बालक के साथ और अपने पति के साथ जिंदगी बितानी है। मन्नै अपने कानां तै सुनी है और अपनी आंख्यां तै देखी है भाई। तू सही कहने लग रहा है ना? कति 1001% सही कहूँ। रीना मतलब उस बालक ने रखना चाहो है? रखना चाहो है और तेरे साथ जिंदगी बिताना चाहो है। संजय भाई। मैं कहा करता ना तेरे तै, अक एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा, बस भगवान पे भरोसा रख। यो सब कुछ तेरी वजह से ठीक हो। ना, ना, करणिया भगवान है। मन्नै जाण दे। तू वार ना करे, तू जा, तगाजे जा। हे भगवान, करिए इसका बेड़ा पार। घणा सोधा बालक सै, घणा भोला सै, तेरे की तरियां। चल संजय, खोलना ना खोल ले। रीना। आप, मेरे पे गलती होगी, मैं बाप के धोरे आऊँ। मैं इनको भाई हाथ नहीं लगा देगा। बीच में ना बोलो छोरी। क्यों? दोनों ले। कोई कुछ नहीं कह देगा, बता। बोले। मैं इनको कोई कुछ नहीं कह देगा। मन को हुरी ना मान जा। बहुत मान ली बाबू थारी, बहुत मान के ने देख लिया। अगली की भी तो सुन ले, बाकी क्या है? फिर आ गया यो। मेरी बात सुन, मेरे पे गलती होगी और मैं ना तेरे बालक की माँ बनने वाली हूँ। मन्ने ले चाल आड़े तै, ना तो ये बालक ने भी खत्म कर देंगे और मेरा दूसरा ब्याह करवा देंगे। ले चाल मन्ने आड़े तै। सारी चीजां बेरा पट रहा मन्ने। अर आज के दिन वा हैसियत है मेरी जो अपने बालक की और तेरी जिंदगी सुथरी ढाल कटवा सकूं। अरे इनकी तो औकात के है, सात फेरे ले रखे तेरे गेली। आई बात समझ में? नू के देखा है? अरे तम किसे भाई हो जो अपनी भाण की खुशी का गला घोटण लाग रहे हो? जद इसकी खुशी मेरे गेली है तो क्यों इसकी जिंदगी खराब करण लाग रहे हो? इसकी जिंदगी तो उस टाइम खराब हो ली थी जिस दिन तेरे गेली ब्याह होया था। क्यों? आई बात। इनकी क्यों खराब होगी थी जिंदगी? जिंदगी तो म्हारी खराब होगी थी जिस दिन इस घर में थारे गेली ब्याह होया था। अर माँ, अपनी छोरी की कोनी तो म्हारी के होगी? अर हम तो नू सोचा थे कोई बात ना, आज नहीं तो तड़के या म्हारे में लुभाएगी या हमने अपनी मानेगी। अरे तू अपनी ही बेटी खातर इतना गंदा सोचने लग रही है, फिर म्हारा क्या फ्यूचर है इस घर में? मैं भी अपने बाप धोरे फोन करूँ हूँ, बाबू ले जा मन्ने आड़े, कसाई है ये कसाई। अरे तू जा ने, तावळ लिकड़। फिर मैं भी कोनी रहूं आड़े, मैं भी बाप धोरे फोन करूंगी, ले जाएगा। जब तू तेरी छोरी का ब्याह कर सके है तो मेरा बाप भी कर देगा, इतना तो माड़ा कोनी वो भी। माँ तू कुटेगी ना मैं कुटूं, समझा दे ना, चुपचाली खड़ी रहेंगी। समझ रही है बेटा, ये तो हमने समझना बाकी रह रहा है। सही कहे ये, जब अपनी बेटी की ना हुई तो इनकी क्यों थी? किते ना किते गलती म्हारी भी है। इस बात ने तू भी मान लेगा तो फायदे में रहेगा। बालक ने एक गलती कर दी और वह गलती ठीक कर रखी है। क्या की गलती कर दी माँ? एक हैसियत में थारे बराबरी का कोनी था ना यो। नू बता इसमें कमी के थी? थारी इज्जत ना करी इसने। थारी बेटी की खुशियां खातर आड़ा करे आयो, लोगां के ताने भी सुने होंगे इसने। अक घर जमाई रवे है, कमा ना सके था यो, इब भी तो कमाण लग गया। जा बेटा, ले जा अपनी ना। असल बात तो या है, इनने यो आड़े रखा जाता था, अब थोड़े दिन में काढ के कमीज तार देंगी। वाह माँ, माफ कर दियो। बढ़िया करया। चलो, मन्ने कोनी रहना आड़े। और पहले बताऊं माँ, आज के बाद मैं ना म्हारे तै सोच समझ के बोलूंगी, ना हिसाब किताब थारा भी हो जाएगा, फिर टाटा बिड़ला बने। भाई, पैसा की बू में घणे सड़ गए थे हम, रिश्ते नाते सब क्यां नै भूल गए। और कोई बात ना, रीना ने ब्याह कर लिया था, फिर हमने तोड़न की कितनी कोशिश करी है। किसी की हंसती खेलती जिंदगी में आग क्यों लगावां बेटा? भगवान के बेरा की सजा देवै है। और बेटा ठीक हो गया, अपना घर बसा लेगी।